राम सभी भाइयों को। सभी भाई विजेंद्र गुरु जी के चैनल को सब्सक्राइब करें, इस लाल बटन को दबा के और बेल आइकन को दबाएं, ताकि आप गुरु जी की वीडियो देख सकें। ओ तेरे नाम पे बाबा दुनिया के कष्ट मिटारा, हे रे गुरु विजेंद्र म्हारा, ओ दुनिया का बना सहारा। ओ तेरे नाम पे बाबा दुनिया के कष्ट मिटारा। राम राम। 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 मेरी बात सुनो। राम राम बाबा। कृष्ण, आने तो कोई मोटी घाटी लगा रखी थी, ऊपर नहीं हुई। भाई, कोई पी रहा तो दूर रहिए भाई। आओ, राम राम। राम। राम राम बाबा। आओ। आओ। राम। विक्की है, राकेश है। फरमानिया बाबा। फरमानिया। वो नहीं आया भाई जाट का? वो आज, बाबा आज काम आज काम है बाबा उसने। कृष्ण, तन्ने घणे काम रहे, तू कई खाड़े में ना आता। बाबा के करूँ, थोड़ा कल परसों नाम लिया था भाई। हाँ, बूझ जा बाबा, हर खाड़े बूझ जा। कल परसों ले। जाम में फंस रहा था। तीन चार खाड़े में बाबा, बूझ जा। उस दिन जाम में इतना फंस गया, बस नहीं आता। उस दिन नहीं आया, उस दिन तन्ने कहा था, आज छुट्टी कर। ना, वो ठीक है। बाबा, दुखिया का दुख दूर कर दो, बस इतना है। कित बैठे हो भाई? जींद में है, हैबतपुर में बाबा। जींद जिले में हैबतपुर गांव है बाबा। हैबतपुर, हैबतपुर। हाँ बाबा। हाँ, जींद। हाँ, जींद का लगता है। जींद में गांव है कोई? हाँ, जींद जिले में बाबा। गांव है। जींद का लगता है। भाई, मालिक का नाम क्या है? सुरेश। हरी के बाप का, दादा का? 150 किलोमीटर दूर है बाबा। हाँ? 150 किलोमीटर दूर है बाबा। काशीराम। और बाप का नाम सुरेश। मैं क्या कह रहा हूँ, यो आदमी क्यों बोल रहा है? रुक जा भाई। 150 किलोमीटर बता बाबा। बाबा। मैं न्यू कहूँ, अपने घर तै कितने की दूर बैठे हो? बाबा हैंगे 150 किलोमीटर, 150 पौने 200 किलोमीटर। एक तो किशन, ये दूसरे साज बाज आले ने बता, जिब मैं चला जाऊँ, जिब तो आदमी ना समझाया कर। ठीक है बाबा। और जिब मैं आ रहा हूँ तो किसे से बात करवा। ना, कोई ना बाबा। बस ठीक है बाबा। बाबा, बुद्धि मालिक का नाम है सुरेश, उसके बाप का नाम है काशीराम। काशीराम। जो वाले का बुद्धि मालिक। हाँ, उनका नाम सुरेश है बाबा। सुरेश, उसके बाप का नाम? काशीराम। है ना भाई? गाँव है बस। हाँ। 1 साल की बताऊं, 2 साल की बताऊं, 3 साल की बताऊं, 4 साल की बताऊं, 5 साल की बताऊं, 6 साल की बताऊं, 7 साल की बताऊं, 8 साल की बताऊं, 9 साल की बताऊं, 10 साल की बताऊं, 20 साल की बताऊं, 30 साल की बताऊं, 40 साल की बताऊं, 50 साल की बताऊं, 60 साल की बताऊं, 70 साल का कोई बैठा भी ना हो। ना हो। बाबा, मेरी तो आप तो हाथ जोड़ी है। इतनी बताओ जो इनके याद हो और इन्हें बताओ। बाबा, ज्यादा बात कहे तो आप तो बता दो, हमें पता है कि नहीं, लेकिन इनको पता ही ना होगा, क्या जवाब देंगे, क्या नहीं। बहुत सुथरी बात है। वीडियो बना रहा हूँ अभी। बहुत बढ़िया बात है। अच्छा, कोई मोदी मालिक, कोई हिसाब याद नहीं है। देखो भाई, वीडियो बना रहा हूँ। दोनों क्या करें, खसबो मन आ जाया कर, तुमने तो नहीं आती, जिसने कोई किसी ने कुछ कर रखा हो काम तो बोले नहीं। हाँ, मैं बोली मना, बोल से भाई, दारू पी रखी, देखा, छोड़ी भाई। और बीरबानी नहीं बोलना। कोई लेने मत बोलना जी, आप मेरे अखाड़े में कोई बीरबानी नहीं। बिल्कुल। भाई, पूछ के तू बता, माता बता दिए, मैं ना बोला। बेटा, एक मिनट, या तो बैठ जाओ बेटा, तुम भीतर आ जाओ। नू कह लाचारी पर्वत तै भारी। हाँ, ठीक है। लाचारी और पर्वत तै भारी। ठीक बात है। जो मुद्दी मालिक का के नाम लिया? सुरेश। सुरेश ने मरे कितने दिन हो गए? 20 साल हो गए। 20 साल हो गए। 23 साल हो गए। भाई, मेरी समझ में आ रहे हैं 24 साल। ठीक है? हाँ, 23-24 साल आ रहे हैं। सुनो भाई, देखो, वो भी चला गया, बता के भी नहीं गया, इसे रगड़े में चला गया। रगड़ा बहुत भारी था, कोई भगत आया था भाई, उसका आया था भाई। हाँ, तो भाई, को बोलो। अरे बाप के आगे। भाई, ध्यान कर लो भाई, देख सुनो, जवाब जब दियो, पहले सोच विचार कर लो, देख लो। हाँ बाबा। अभी तो कोई नहीं आज। आप बोलो। कोई घर का भगत हो, गाम का हो, घर का है, हाँ। बाबा था, कोई घर का भगत नहीं। मन्ने नू कह दी, भगत आया था। हाँ बाबा। मन्ने नाम नहीं लिया है किसी का, ना, मन्ने नू कही कोई भगत आया था। ना गाम की कही, ना घर की कही। वो पहले तो बीमार होया। हाँ, होया था। पहले कितने दिन बीमार रहा? 5 एक साल बीमार रहा। 5 एक साल। कृष्ण, हाँ। यो घाल आई थी, घाल आई थी। हर यो नू क्या करे, गुमड़े का फोड़ा बन जा, फोड़े का गुमड़ा बन जा, और छोटा सा फुंसी का फोड़ा बन जा। हाँ। बन जा ना? हाँ। और बात का बतंगड़ बन जा। सही बात। बात वो कहनी चाहिए, दोबारा फेर कहनी पड़ जा। सही बात है। भगत घर का हो चाहे बाहर का हो, भगत तो भगत है। भगत तो भगत है, मेरे आगे भगत की बात आई। ठीक है, लाख का घर खाक का बना दिया भाई, लाख का घर खाक का बना दिया। धर धर नू क्या करते, आ जाड़ से भी पैसे, आ जाड़ से भी पैसे। और इज्जत इतनी थी बहुत ज्यादा। सच्चाई है बाबा। इज्जत बहुत कमाई, बाप ने भी और दादा ने भी, ठीक है, और बाप के बाप ने भी कमाई इज्जत। आज इज्जत खराब होगी। सच्चाई है बाबा। ठीक है भाई। ठीक है बाबा। ये दो तो सेवादार आए मेरे हाथ में। हाँ बाबा जी। दो है बाबा। हैं? दो है बाबा। दो पितर आए मेरे हाथ में। अब भाई दो बताए हैं, एक तो मानते नहीं होंगे। हाँ। तो फिर दो ही तो हो गए। भाई मैं चला जाऊँ जी, बात कर ले, नहीं तो तुम ले लो। जवाब दो बाबा। ठीक है बाबा। सही है बाबा। ठीक से ना? दो पितर आए, एक थान बना रखा था भाई, घर कुणबे में थान बना रखा था। हाँ बाबा। हाँ, घर के बताइए। आया ना, मैं जवाब दूंगा। बना रखा था, मैंने नौकरी घर में थान बना रखा था। उस पे संकट काटा करते, उस पे सब कुछ होया करता, होम और पूजा पाठ उस पे होया। ठीक है। चलो, चलो बाबा। हैं? सच्चाई है बाबा। फिर यो साफा धरा है, पगड़ी धरा है, किसकी धरो? नहीं, साफा किसका धरा है? ध्यान में ना आवा पाएंगे। भाई, यो भगत था ना? बड़ा सेवादार, उसके धरा करते। गलत कही कृष्ण? नहीं बाबा, ठीक है आप। फिर यो मेरी बात सुन ले, देखो, मेरे ते पहले कोई और भी आया हो? हाँ, तो मैं कोई बहुत ही मारे। हाँ, बाबा। कितने? कितने दिन हो गए? घणे दिन हो गए बाबा। ना बाबा, घणे दिन नहीं। मैंने को मेरे 4 एक साल पहले आया बाबा, हैं? 4 एक साल पहले। ना भाई, 40 साल की तो 4 साल बाबा, 4। हाँ, 4 साल। घणे दिन तो होया करे भाई, 20 या साल हो जाए। 4 एक साल बताओ। धर के भूल जा। 4 एक साल। 4 साल हो गए इनकी विधि खराब होते होते, ऊं तो घणी, ऊं तो हो गए 20 साल, और 4 साल तो ज्यादा परेशान ना। मैं तो बात करूं। भाई रे, छोटे बेटा। हाँ, ठीक है बाबा। देखो, जितनी बाबा बात किया, उतनी बात का सोच के जवाब दे दो। हाँ, भरे बाबा, जहाँ तक आप सच्चाई बता करो बात, एक बारी मैं आया ही। ठीक है, ठीक है। राम राम। आए भाई, कुछ समझ में। हाँ, बाबा जी, तो यहाँ अपने भूल गए। भाई, एक तो ये बीरबानी आवा जा। देखो जी, आप एक जगह बैठो, मैं बड़ी काली आवा है यो बात। पहले नहीं समझाते भाई। पहले समझा दिए थे इनने। हाँ, कृष्ण। हाँ। एक तो यो घाल का रोड़ा। ठीक है। फिर कदे किसे बेटी में परेशानी आई? वही देखी से बेटी की परेशानी। हैं? सूरज पूछ ना, तो आगे बैठे हैं। अरे बाबा ने बोला, सब मैं से। मन्ने की ओ यार, जो तेरी बात पूछो, तेरी पूछना है। लोग इसे बेटी की दिक्कत होगी। बस। वही है किसी बेटी में। अब वही थी बाबा। वही है बाबा। कौन सी थी? बहू थी, बेटी थी, सासू थी? बहू में थी बाबा। बहू में बाबा। बहू। कितने दिन हो गए? कितने दिन हो गए भाई? भाई, मेरे आगे नहीं आई 2 महीने की बात, मेरे आगे नहीं आई, मेरे आगे आई है कम से कम भी 20 या साल पुरानी बात। तेरी माँ की, दादी की बात है। वही थी। वही थी बाबा। वही थी बाबा। मैं तो क्यों कर कह दूं? इनकी राय में राय नहीं मिलूंगा भाई। ना, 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 सही बाबा। मैंने बेटी का ही नाम लिया। हाँ, ठीक है बाबा, वही। ठीक है। कितने भाई थे भाई मोती माने? तेरे पापा के भाई? तेरे पापा है? तीन भाई थे बाबा। तीन भाई, एक तो चला गया, दो है। तीन बजा दिए। तीन बजा दिए। तीन। सुनो भाई, मेरी बात सुनो। कृष्ण, हाँ। यो घाल का बताया ना मैंने? हाँ। वो क्या करे, डॉक्टर के नहीं ले जाओगे तो वो खाट खा जाएगी। ठीक बात है। पड़े पड़े ना खाट खा जाएगी। किसे भगत धोरे नहीं जाओगे तो रोग अड़े रहेगा, उतरेगा नहीं रोग। भगत आए पर वो अपनी अपनी बात करके, कोई ना तो किसी ने बूझा दई, ना ही किसी ने कुछ इसी काम करा। भाई, एक मसाणी का भगत आया था भाई, मैंने न्यू कही थी, मेहरबानी मत मारो। बार बार वो चक्कर में ना। सै ना? हाँ। एक बीरबानी की परछाई दिखे भाई। दिखा जी, दिखा बाबा। फेर यो सबर सिंह बावरी तो आड़ै किस घर का, और यो दूसरा बावरी क्यूकर आया भाई? बूझिए भाई। हाँ भाई, कौन है बावरी धोखे? बताओ भाई। सबर सिंह बावरी ने? म्हारा सबर सिंह। सबर सिंह बावरी। मन्नै और के गलत सबर सिंह बावरी का नाम लिया बाबा। हैं? लेकिन सबर सिंह बावरी का नाम लिया बाबा ने, लेकिन वो दूसरा बावरी कितना है? अरे, कहने का मतलब बाबा के आगे तो आ गया, तुमने तो किसी ने नहीं धोख दिया। कोई बाहर का कोई भगत तो ना धोख गया। किसी ने धोख रखा हो। इन्हें नहीं बेरा बाबा इस बात का। इन्हें नहीं बेरा। सुनो भाई। मैं तो बहुत दूर सुना, सबर सिंह बोले। कोई बात नहीं। कृष्ण, हाँ। ये कदे मेड़ी पे भी गए थे? मेड़ी पे गए थे भाई। मेड़ी पे, हाँ, जावा। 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 मेड़ी पे तकलीफ क्यूकर होगी कृष्ण? तकलीफ पड़ी है मेड़ी पे किसी की? भाई, भाई हुए, किसी बात नहीं, किसी से आज तक कोई देखो, नू कहा करे कृष्ण, सच बोले सच बात ही, झूठ बोले माँ बाप। ठीक है, जो मन्नै बूझा बताई थी कि बेटी के परेशानी थी, वो उड़ै मेड़ी में परेशानी हुई थी और कई साल हो गए, कई साल हो गए। जो पुराने 20 साल पहले बात बताई थी, वो जो भाण बेटी थी, उसको और उस टाइम पे वो भगत भी घर का ही था। जो आपको ससुराल उस टाइम वो भगत था। आपको याद है ये बात? नहीं, आप थे वहाँ पे। घर में तो शायद लेके गए। परेशानी हुई थी बाबा। बाबा ये कह रहे परेशानी हुई थी, लेकिन घर पे हुई थी, वहाँ नहीं हुई। मन्नै के मेरा का इसी बताई मन्नै। बिल्कुल। उड़ै परेशानी बन ली थी, घरां तो होवे आया करती। हाँ बाबा, ये बात रही होगी। वो परेशानी बना के न बन गई थी, जिबे तो गए होंगे कुछ ओट के न, हैं? इस परेशानी में तो गए होंगे। मेड़ी पे जा है कि नहीं जाते? जा, जा, जा। जा, तो बकरा होवे कि ना होता? होवे बाबा। कृष्ण, हाँ। उल्टे खुट्टे लगवा दिए। एक भगत आया था, जो ये नू कह रहे थे कि 4-5 साल तक आया था, 4 साल तक मन गिरे मेरे नहीं होया। वो भगत किसका था भाई? आप बताओगे जी। के कहे? अरे भगत कौन? मन्नै क्या जरूरत किसे भगत का नाम लेते हैं? बता दिया, भाई, भगत का नाम कौन ले? मैं क्यों बताऊंगा? नू कहा आप बताओगे? मन्नै क्या जरूरत पड़ी भाई? कौन भगत? मैं तो बूझा बताऊंगा थारी। बिल्कुल बाबा। जो भगत लग रहा था, वो कहाँ का था, कौन था वो? हैं? कैथल धोरे का था। कैथल के धोरे तक का था। कैथल का धोरे। के ले गया भाई वो? उसने कुछ कार्य किया तो कुछ लेके गया, भेंट पूजा वगैरह कुछ। अपनी। हाँ। उसको वही देखा है। फिर ये पल्ले में बांध के के आया? पल्ले में बांध के न, उन्हें कही भाई घरां करना है यो काम। मैं तो बूझा बताने लग रहा हूँ। पैसा दिया था, पल्ले में बांध रहा। ध्यान बना बाबा। कृष्ण, हाँ। एक तो नारियल चुंदड़ी की बताई थी, ठीक है। हर एक उसने नू कही थी, अपने घरां जाकर न ये पांच लाडू लो, अपने घरां जाकर न और कढ़ाई बोतल कर लियो और तेरा छोरा ठीक हो जाएगा। यह बात कही थी। और किसी ने पूछ ले, बहू बेटी और भी तो कोई होगा। कही थी। वो बेटे आ रहे। वो मेरे ध्यान नहीं है। वो बेटे आ रहे। दिमाग, दिमाग हो जाए, ना जान के। देखो, दाबा करे खराबा। दो आदमी बुला रखे, भगत बुला रखा, भगत के लिए तो एक आदमी भी होगा, तुमने पैसे भी लगा रखे हैं, तो दाबा करे खराबा। ठीक है, देखो जो पिसन आ रही है ना, वह बात दाबा है भाई, जो बात कहूँ। क्यों? नू कहा करे, सुनो भाई, कोई जाने 1 कोस की, कोई जाने 10 कोस की। उसकी बुद्धि घुमा रखी है। घर में कोई बरकत नहीं है। हाथ में पैसा चला जाए तो साफ चला गया पैसा। हाँ, होगी थी भाई। क्या कहे भाई वो आदमी? भाई, बाद में बात करिए, फोन कर। क्या कहे? हाँ, बाबा, फोन आ रहा। सही बात है, बाबा। कृष्ण, हाँ। यो छोरा पागलपन में कितने दिन तक है? कोई छोरा है ऐसा कि मैं ये झूठ बोलता हूँ? कोई ऐसा नहीं। कितने दिन हो गए उसने पागलपंती? 3-4 साल हो गए। भाई, मन्ने 4 साल की कही होगी ना। हाँ, कही। के भगत पर धोरे गया, यार, इन्हें अपने मुंह तै न्यू कही, 4 साल हो गए वो भगत। यो मैं बावरी केसरमल धुकवा गया। कढ़ाई बोतल भी होई है। अरे ये न्यू कह रहे बावरी उड़े नहीं, आड़े नहीं आया भगत, ये न्यू कही है। हाँ, सही है। ओड़े तो कर बाबा। ये कहे। तो आदमी का भगत का धोखा। मन्ने गलत नहीं कही, फिर ये बुझा। सत्य। बुझा, मन्ने गलत हो तो बता दे। सत्य वचन है। आड़े भी करवाया हमने कार्य। चाहे ना, मन्ने कोई पल्ले बांध के दी थी। ठीक। पल्ले बांध के तो आएगा। हाँ। असल तो आप बता दो, ये कड़ा ठीक है। ठीक है, राहुल। वो कहे ना, वो भाई, कृष्ण तू आड़े आ जा। यो तो छोरा नहीं बोल रहा भाई, कुछ बोल रहा है। अरे बाबा, क्या कहना चाह रहा है तू? बाबा ने तो बता दिया। भाई, अगले घर के सामने धोखा अगले का भगत है। जी, मैंने आगे आई, मैंने बता दी। और उसने पांच लड्डू दिए और वो उस कारण वो आ गए हैं। यहाँ पर घर में आ गए। ठीक है, बाबा ये बता रहा है, समझ पा रहा है, नहीं समझ पा रहा है? ठीक है। ठीक है बाबा। फिर यो बालक के रूप में दिखा है। दिखता है। किसी बाण बेटी में दिखता होगा। हाँ जी, दिखता है बाबा। दिखता है बाबा। किस किस ने दिखा है? इन बाण बेटियां ने दिखा है बाबा, ये तो। सारे ने दिखा बाबा। सुना। एक दो ने दिखा। एक दो छोरे तो, एक तो बाबा अपने तो दिख रहा है, यो भाई इसने दिखता नहीं है, यो मना कर दो। बाकी बाण बेटियां ने दिखा। हाँ। यो घर कितने गज में है? कितने गज का है? 75। 75 गज का होगा। नू कह करा, मर्द तो एक के भतेरा। बिल्कुल बाबा। कह है ना? बिल्कुल। और लठ भी एक के भतेरा। एक के भतेरा। फिर ये डरे क्यों है इस घर में? डर लगता है सर। अरे और तू नहीं डरता तो बाहर डरते होंगे। डरे बाबा। डरे बाबा। भाई, एक आदमी हाँ भरा रहे, एक नाटे तो यो समझ में नहीं। एक फिलहाल दूसरा डरे है ना। अरे डरे है, क्यों डरे? एक सेकंड, रुक जाओ। एक ना बनना। एक मिनट पहले बात, एक करो बात भाई, माया। ठीक है बाबा। मेरी बात सुनो। काली काली माई। राम राम। राम राम बाबा। राम राम। राम राम बाबा। राहुल की है भाई? हाँ। ओ। अब बाबा बताइए, कोई दीवार भी हो। राहुल, कोई आस पड़ोस में भी प्यारा यारा कोई भगत है? हाँ भाई, कोई। आड़ा भगत है कोई भाई? रहेगा। हैं? रहेगा। रहेगा बाबा। भाई देखो, नू क्या करे, फिर वो बात इसी कहनी चाहिए, दोबारा फिर कहनी पड़ जा, ठीक है ना? रात ना आवाज किसी ने लाग गया भाई? लागा, लागा, लागा। कृष्ण, लागा बाबा। नू क्या करे, कर भला तो हो भला, अंत भले का भला। फिर रात ने जो छोरा उठ उठ के जा है, जिसने नू कही थी पागलपंती होगी। गलत नहीं कही भाई। सत्य वचन मारा। वो भगत इनका घर का है, बाहर का है, के चक्कर? वो रिश्तेदारी में है कि नहीं है? बाहर आया था। अड़ा आया था, के चक्कर? आया करे कि पड़ोसियां का आया था। पड़ोसी आ गया। हमारे नहीं आता। रोटी खाण पाणी। अरे खाण पीण कोई प्यार मित्र है, कुछ आता जाता है। प्यार मित्र तो भगत तो आंदा। अरे बालक बैठा उठे। अकेले बैठ जाओ। सुनो, बात कई बार एक बात के कई मायने बने हैं। हाँ, मन लगा रे बाबा। बना है ना? एक चीज भगत होता है। हर ये नू का नहीं आता। इन्हें कोई रसमूना करा होगा, माई का करा, मसाणी का करा, मदानन का करा, जिब आया था रोटी खाने की कही। हाँ, कहने बात में कोई आया, आया हो। देखो, प्यारा मित्र तो भी आ जाए। आ जाए जी, बिल्कुल। प्यार के बाजार में सारी चीज सस्ती है। प्यार में कोई आ गया होगा बाबा जी, ये बैठा उठा तो वो भी आ गया होगा। प्यार में नाम का। फिर ये लाडू क्यों खाया भाई? जवाब बोला भाई। हाँ की हाँ भरो, ना की ना भर दो। भाई सुनो मेरी बात, दारू भी पी, लाडू भी खाए, रोटी भी खाई, ठीक है, आज एक साल हो गया मुंबई। और कालजे में दर्द उठा है भाई छोरे का, पेट में दर्द उठा है भाई। कई बार। उठा है बाबा। गलत तो नहीं बताई? ना चाहिए बाबा। आपकी बात तो सौ की सौ है। ठीक है, चाहे खाई और चाहे मन्ना खाई, मेरा गाय जो दिखेगा वो बिकेगा। ठीक है, एक चीज तो आड़े घूम रही है। कृष्ण, वो भगत की छोटी उरे ले आया किते तै, छोड़ दिया। आड़े घूम रही है। कई भगतां ने विधि बंधान का नहीं बेरा, खोलनी है, बांधनी है। ठीक है, फिर आड़े तक किसे भगत ने कालखा तारी थी, कालखा बना के तारी थी। अच्छा, जिस भगत के बूझा नहीं आवेगी, वो नु कहेगा, एक कालखा और एक प्रेत। आड़े कम तै कम भी 40 साल पुराना जिंदा है, 40 साल पुराना जिंदा, जो लाख का घर खाक का बना दिया। बेटियां के भी दर्द होवे है, बहू के भी दर्द होवे है, ठीक है, एक एक बारी सब में बढ़ जा है। और भूत का बेरा लागता, के भूत और के प्रेत। कई बारी पिसण हारी के सूजन आ जा है। सच्चाई है बाबा। हाँ। सच्चाई है बाबा। गलत हो तो बता दिया भाई, बूझा में। सही है बाबा। ठीक है, मैं कई जना नु, कौन सा गांव है भाई? हैबतपुर। हैदरपुर। हैबतपुर नहीं, हैबत। भाई, ये तुम दूसरा नाम जींद बाबा। जींद। जींद के पास हैबतपुर गांव। कोई इसी बात ना, मेरे तो जबान पे जींद आ गई। ठीक है। ठीक है, आड़ा भगता की तो लैन लाग रही है जींद में, पर एक धेले के बिना भगत, हर की बेड़ी, गूगा की बेड़ी, कोई भी आ जाइए बूझा ना तो आड़ा बूझा तो ही किसे ना आड़ा इसी, ठीक, अन्ना जो रोग था वो पकड़ा भाई, बूझ ले। ठीक है, जिंदा है, एक जिंदा है और एक कालखा है। कालखा इनके घर की है, दो छोड़ दी वहाँ, उतरवाई थी, छोड़ दी, जिसकी तीळ ताळ धरा है ये। पूछिए भाई। सूट साट, सूट साट भी पहले रखते थे। फिर किस भगत ने कही थी कि भाई यो जो मुदी मालिक है धुकेगा, किसी ने तो कही थी। आपके आदमी को पकड़ेगा। किसी भगत का गाय हो कि भाई धुकण की कह रहा है, धोखा ना हो। ऐसी कोई बात नहीं चली, ध्यान करो। सुनो भाई, ला मैं बताऊं, जो ये नू कहते नहीं, कैथल गए थे, हाँ। वो भगत ने कही थी, भाई मानेगा तो मना लूंगा मैं, हाँ। और नहीं तो यो भूत धोकना पड़ेगा। उसने कही थी। मानेगा तो मना लूंगा, पर नहीं तो देखो भगता की मन की भगत जान। मनाने की कही थी। और दिखे भी है, दिखे है, वो खड़ा बाहर, बाहर खड़ा है, ठीक है, कुर्ता पजामा सफेद पहरा के। हमने के नू तो ये रोज पहरा था। वो सारे थोड़ा पहन रहा था। वो तो ड्रेस हो। मतलब सफेद कुर्ता पजामा का ही मैंने। कृष्ण, हाँ। यो बावरी छोड़ रखा, बावरी मेरे बस का नहीं है। जो बात। हाँ, ठीक है, यो बालक के रूप में भी दिख जा, नंगा उघाड़ा भी दिख जा है, ठीक है, इसके गैल कोई और भी है। देखो, आगे तो उसका, अगाड़ी तो उसकी है और पिछाड़ी भूत की है। चिल्ली किसकी में लागी थी भाई? चिल्ला की। गलत नहीं बताई? ना, ठीक बात है बाबा। भूत आते हैं चिल्ली मारे। और सुन भाई, एक और बात कहूंगा, लोग कह रहे जो आगा आई वो बता दिया करो। तम गाड़ी घोड़े में आई हो नहीं? कृष्ण, हाँ। अपनी गाड़ी ने भी देख ली, ना तो कदे कोई शीशे साशे खोल दे, या आगे की बुझा दे दी। और जो मन्ने बुझा दे है ना, वो लकीर है पत्थर। अरे नू भी हो लिया है कि भगत आ रहा है। कही है किसी ने खटक बहुत भूंडी हुआ है और चिस बहुत भूंडी हुआ है। आप ठीक हो बाबा? ना, मैं बता दिया आगे। जो मन्ने दिख गया वो मन्ने बता दिया। जय हो। बचाओ भी आप करोगे? मन्ने नू कह दी, मन्ने जो दिख लिया वो मन्ने बता दी। अब पता नहीं चल रहे हो, आपके दम पाए, आपके दम पर जाएंगे। हाँ। ये पैसे खो गए थे, पागे दोबारा, पैसे भी खोए हैं। हैं? भाई, मन्ने नू तो नहीं कही चोरी, मन्ने नू कही मेरे धोरै तो पैसा की आई है, पैसे थोड़े से थे, वे खू गए, उल्टे पा गए, मन्ने नू बूझी। हैं? आ गए? कितने थे पैसे? पैसे तो थोड़े थे, 1500 रुपये। भाई, मेरे तो पैसा की बात आई। कौन काम की बात ना आई भाई? पीछे एक बात है, वो भाई ना बदलेगा, 1500 खुए इधर पा गए। तो भाई देखो, जो आप कद लागी थी भाई? हाँ, बताओ। कितना टाइम हो गया? 2 साल पहले लागी थी। भाई, कितनी? 2, 4, 5 साल, 10 साल। 12 साल हो गए। 10-12 साल की भी जाई भाई, 20 साल की भी जाई। आई बाबा। ठीक है, और 40 साल की भी जाई, 30 साल की भी जाई। और 2-4 साल की भी आई। और 2-4 साल की भी जाई। बिल्कुल बाबा, आई। ठीक है। बिल्कुल। फिर यो गहना किसका टेक रखा? 1 लाख का बाबा। किसका टेक रखा है? सेवादार का। हैं? सेवादार का। मन्ने शुरू में भिड़ते ही कही थी, पगड़ी किसकी धरी जा? हाँ, तो नाटक दे। शुरू में कही थी। नाटक दे। बिल्कुल सही। नाटक दे। हाँ। कृष्ण, हाँ। यो लाख का घर खाक का बना दिया, ठीक है, बना है 2-4 साल में, पैसे दर दर भुला कर दे। सही बाबा। फिर यो आदमी सो जा है, बाहर तै होगा 1 बजे, 2 बजे, आदमी सो जा है और परछाई दिखा है, सरेआम आवाज लाग है, सरेआम आवाज लाग है। हाँ, जो भाई कोई हाँ हाँ, रे बाबा, ये हाँ, रे बाबा, रे। हैं? मालिक हाँ भर रहे हैं। अरे बाबा, हाँ भर रहे हैं। फिर यो के कटवाया था भाई, वो एक भगत आया था, के काट के गया था, कड़का काटी थी, प्रेत बना के काटा था। इन्ना ना बेरा बाबा, के कर जाओ, के नहीं कर के जाओ। फिर होक्के भी बताए थे कि भाई होक्के लगा दे। बताए थे बाबा। हाँ। हैं? तो किसे ना किसे के तो होक्के लगवाए होंगे। सही बात। सेवादार ने बताया बाबा। अपनी मर्जी से लगाए थे। उसके पहले। भगत एक जोत भी बता के गया। वो भी बताई। बताई थी। क्या की बताई थी जो? सेवादार की बताई थी यार। सेवादार और माता कौन सी माता? आखिरी वाली बताई थी। कृष्ण, पूरा घर बंधा पड़ा है, पूरा ये घर बंध रहा है, कोई सुध बुद्धि नहीं है। चाहे माखो माछी मच्छर माखी कुछ भी लिकड़ो और बड़ो। ठीक है, जो सेवादार करके दिया था। बच्चा दे। बच्चा दे। फिर यो उसका, उसमें जोन था तो यो मरा क्यों? मरा था भाई तो। बहुत पुरानी बुझाई है मतलब। हाँ जी, हाँ जी। करो बात भाई, भाई। आओ भाई। राम राम भाई। राम राम, राम राम। राम राम। हाँ भाई, राम कुछ कोई जाना। हाँ बाबा, सारी। हाँ, जो सारी भर गई, पेटा भर रहा है, और क्या भाई, बात करनी है ना? बात। बाबा, एक दो बात है, इनको पूछ। किशन को जाना था, मैं रात नहीं काट। हाँ बाबा, हमने पहले ये बात पहले 10 कर दी। एक बाबा, छोटी सी अर्जी है मेरी, हाथ जोड़ी आपसे। खेतां वास्ते काम तो है थोड़ा, सतीश, सतीश। कई बार ही आ जा है, कोई दोनों का खट्टी लासी, कोई शादी को बतावा है। कहने प्यार यो से थोड़ा कई बारी, एक बारी और आई थी। हाँ बाबा, शादीपुर गाँव है, है ना, खेतां वास्ते ना शादीपुर गाँव। हाँ, वो छोरा जो बैठा करा है, हाँ, कई बारी। हाँ, वो तो तीन दिन आ भी नहीं रहा। बाबा, सेवा दे अच्छी आप। हाँ, क्यों ना रहा? तो बाबा, ठीक ठाक है? हाँ, ठीक है बाबा, पुजारी की बातचीत चल रही है उसकी बाबा। आज की तो भाई उड़े की थी, तरीका पूरी की। बाबा, वो उड़े की कैंसिल होगी, वो भी अच्छी होगी ना। अच्छा। तो वो कर दी, तो बाबा, हमने आपका नाम लेके बाबा, मन्ने कह दी अपनी ओर तो भाई तुम्हारे। एक बार और भी थे ना, कितने वो छोरी परेशानी थी, अर तन्ने धरी थी बात ही। हाँ, धरी थी बाबा। धरी थी ना? हाँ, भाई, आज उसकी है, कल उसकी है, न्यू टाइम धरा था दो तीन बजे। हाँ, धरा था बाबा। हाँ, बोल। तो मेरी हाथ जोड़ी बाबा, मन्ने आपका नाम ले, मन्ने कह दी थी, भाई बाबा ने कही है, मतलब भाई पुजारी तुम्हारा था, ये पुजारी। हाँ, करवा लो, अच्छी बात है। तो बाबा, कल हम आपके सामने कह दे, कल आप लोग का मन्ने कही ये नहीं है। हाँ, सही बात। ना, तेरी मेरी तो बात उस उड़े सूरज भी था। और भाई, यो के नाम है, दो एक आदमी और थे, और वो जो नहीं, कही थी बाबा, एक मन्ने आपसे कि उस पर भरोसे पर, उस पर मन्ने यार झूठ मान लो बाबा, अच्छे हैं, मन्ने कह दी भाई, अब ये काम करवा ले भाई, तो काम नहीं पुजारी, मेरी बात सुनो, पुजारी तो करनी है, अब तो छोरे का मुंह भी भरा जाए, रोग तो उसमें दबा दिए तुमने। हाँ, रोग। और मैंने नू भी कही थी, उस तरह डोली का भूत हो भाई। या भी इससे कारण की बात चल रही है, थोड़ा थोड़ा मुंह भर जाएगा तो मदद देवता दिया जाएगा। बाबा ने ये विचार रखा है कि संडे ने पुजारी करेंगे। और आपका आगे ये बात रखी गई है कि वो तो संडे ने तैयारी कर लियो मैं। नहीं, मेरे जमाने में तो इतवार का हाँ, इतवार का थोड़ी देर और इतनी रात की हो। कोई और एक छोटी बात और रवाई बाबा। हाँ, बोल। एक और है कि उसकी, क्या नाम है, ज्योति, ज्योति की और बाबा थोड़ी सी। के बात? थोड़ी सी ज्योति में मैंने नहीं, मेरे बीरबानी का नाम मेरा आदत नहीं है। नहीं बाबा। आदमी का नाम लिया करो, भारी भरकम। बाबा आपकी अच्छी हो, आपकी के नाम है उसका? के आदमी का नाम क्या है? राजपाल। बाप का नाम। राजपाल नहीं, ज्योति बाप का नाम। राजपाल उसका बाप। राजपाल का तो कल परसों तुमने खाना करा हाँ, उसकी बात है, वो और उसका भी बाबा दिक्कत सी हो रही थी। ये पूछ रहे बाबा, ये जो ये दारू पीवे है, ये क्या कारण है? ये आपके में पीवे है, किधर से? मन्ने नू कह दी, प्रेत बना के तारा तो नहीं समझ में आई। बाबा, ये पूछ एक छोरा मर रहा है घर कुणबे में। कितने दिन हो गए? देखो, वो जगह तो फूल होवे है, और मेरे आगे जा वो फेंक दूं मैं। सही बात। कितना टाइम हो गया इसको मरे? 10-12 साल हो गए। फिर 10-12 साल नहीं बताई मैंने, भाई परेशानी होती है। हाँ, बताइए बाबा। हैं? लाख का घर खाक का बना दिया। ठीक है, वो मेरी बात सुनो, किते ते उतरा, आड़ै सरका दिया, यो घर खुला पड़ा था ना, यावा, मन्नै नू भी कही, एक माच्छर बड़ा और एक माखी बड़ा। हाँ, वाह। कही थी ना ये बात। इन्हें आग धर के लाओ भाई, बाया में। ठीक है। राम राम भाई। राम राम। राम राम भाई। हाँ भाई, यो गलत कही मैंने, छोरा। सही बात है ना। सही बात है बाबा। पाथरी कौन गया था भाई, घर कुणबे में? बताओ, ये बताओ, बताओ रे। देखो, मैं आड़े बैठा रहूंगा और बुलाए जाओगे तो मैं देश का रात काट दूंगा, देश की बूझा बताऊंगा। रात ने दिन कर दूंगा, दिन ने रात कर दूंगा, बूझा। अब बाबा बूझा के तो फूल हो रहा है। हाँ। बूझा छाणो तो घणा है रोग उठा है। हाँ, मैंने वो पाथरी घर कुणबे में कौन गया था? गए थे। ये उनके चाचा गए थे। चाचा, लेकिन ये यूं कह रहे हैं कि हम जब कदे पहला छोरा होता जब गए थे। सुनो, एक इनका सेवादार, यो सेवादार नया धोक रखा है, वो सेता सेवादार, जो पाथरी तै ल्या रहा चीज, ठीक है, सेता सेवादार किसे के और भी भाई, जिसका मुंह भरा था पाथरी। नरेश का। हाँ, उनका भी है यो सेवादार, ठीक है। अच्छा, यो नई चीज धुकवाई, दो चीज धुकवा रखी है घर कुणबे में। एक तो यो छोरा सरका दे है, प्रेत बन गया। फिर जो एक माता धूतनी का अलूपा भी आ रहा है, और अलूपा दिया नहीं है इनने। और रखा कुछ? हाँ भाई, बताओ, बताओ। गलत तो नहीं बताई तो भाई। भाई, एक बात कह दूं था बाबा, एक भाई न्यू तो ना दिल लिकड़या होगा। एक जो थारा परेशानी ना, उसने खत्म करो, तुम आम खाओ, पेड़ मत गणो, ना तो सारी रात निकल जाएगी थारी। हाँ, बूझा बूझा में। इब अपना आराम फायदा चाहो तुम, या बस सीधी बात है। सुनो भाई, यो घर कुणबे का छोरा मर रहा, मन्ने बता दी। हाँ बाबा। ठीक है, एक या बीरबानी मर रही है। जो ये परछाई दिखे है, अरे यो बालक के रूप में तो सारा ना परिवार ने दिखे है। जितना भी हो, कौन सा बूढ़ी मालिक का क्या नाम लिया था भाई? सुरेश। ना, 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 दादा का नाम लिया था। काशीराम का परिवार है, सब ने दिखा है बालक के रूप में। अरे यो बालक के रूप में कटा नहीं है, पूरे कुणबे में दिखे। गलत हो तो बता दिए, सच्चाई है। सच्चाई है बाबा, कति सच्चाई है। ठीक है, अरे यो बीरबानी मर रही है, अब इसकी परछाई आ रही। जिब मैं न्यू कह रहा कि भाई भगत की है का भी रोग आड़े सरका दे, इनके तो दरवाजे खुले पड़े हैं, किवाड़ खुले पड़े हैं ना। ये रात में सोते नहीं, दिन की इनकी चैन गया, रात की नींद गई। बाबा जी, हाथ जोड़ी जाते हैं। हाँ, बोल। बूझा कर ली बाबा। हो, सही बात है। मैंने पहले कह दी। भाई, बूझा में रात काट दूंगा मैं। राह बांध दो बाबा जी का। जो काम इलाज करना हो बाबा। जो कह रहा, राम संभाले काम किसे के, मैं कह, राम मैं क्यों बांध दूंगा, भगवान बांध दे। सुनो भाई, एक तो मेरी बात सुनो, जोत बत्ती बंद करके, पहली बात तो नाड़ा जोत बत्ती है ना, राम, जो बात जो बंद करोगे तुम, ठीक सै। और एक मेरा असूल है यो, जोत बत्ती बंद करके तो पर्चा दिखाऊंगा, ठीक है? लोटे की सेवा चलेगी, दारू का बहुत बड़ा परहेज रहेगा, इन्हें किसी का घर का नहीं खाना पड़ेगा। भाई देख, अगर परहेज निभाओ तो भाई इलाज कराइयो। बाबा तो हमें करो, इनकी में इनका भी दारू ये खुद पीवे के करे है, उस चीज ने साइड में करो। भाई, दारू पीवे बिल्कुल भी। ठीक है भाई कृष्ण, बनाओ अवतार और समझाओ इन्हें। भाई। हाँ, बोलो, जल्दी बोलो। के नाम है आपका, के नाम है? मेरा तो रिंकू नाम है। आपका रिंकू नाम है, आपके पिता का? बालाराम। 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 गांव उकलाना मंडी। उकलाना मंडी। उकलाना मंडी गांव। रिसाला रिसाला राम। दादा का नाम रिसाला राम। भाई, क्या कह दिया मैं इसको? दादा रिसाला राम, बाप का नाम पाला राम, इस लड़के का नाम रिंकू, उकलाना मंडी के रहने वाले हैं। एक बूझा बूझ रही। सुनो भाई, बूझा तो मैं के बेरा कितनी बता दूं, देड़ी देड़ी का फर्क हो है। हाँ बाबा। ठीक है, अब रोग तो इसके इनके घर में भी। एक भगत लगाया था भाई, बस की नहीं रही, अर रोग उड़े खड़ा है, बूझ ले। सच्चाई है बाबा। साची है तो मेरे ते दे दिए, झूठी है तो अपने घर ले। सच्चाई है बाबा। मान गया बाबा। ठीक है, अर रोग उड़े खड़ा, और आड़े तो चीज जा रही बेटी के लिए भी, बेटी भी परेशान है। सच्चाई है बाबा। गलत हो तो बता दी। ना, सच्चाई है बाबा। ठीक से। और उड़े भी एक छोरा मर रहा है घर कुणबे का। जी, मैं न्यू कह दूं भाई, बूझा में बड़ा हो जाए। छोरा है यार तो। ठीक है। ठीक है। सच्चाई है बाबा। गलत तो नहीं बताए। हाँ, रोग तगड़ा है उड़े। मरघट की कालका है। ठीक है, और बीरबानी की परछाई है उड़े भी। ठीक है। गलत हो तो बता दिए कुछ। सच्चाई है बाबा। बाबा, ये तो गलत मानना है। ठीक है। बूझा तो रिंकू देख बेटा बता दी बाबा, दो चार पाँच। लेकिन बूझा तो मैं तेरे घर पे हो। जो इतना कराना हो ना, बस आगे का। भगत का तो बस का है ना, तो भगत आ लिए। भगत के बस का नहीं होगा। मोनिया काट देगा चीज में। राम राम भाई। राम राम बाबा। राम राम भाई। राम राम भाई। हाँ भाई, बंद कर। बंद कर। तेरे ताकत पर बंद। कोई बंद। सब खुलवा दिया। ताकत तो बंद नहीं, बंद है भाई। कृष्ण। हाँ भाई। यो जनानी की परछाई तारूंगा भाई। ठीक है। ठीक है, एक चीज ही तारूंगा। हाँ। और सारा लपेटे में ले लूंगा दूसरे को। ठीक है। बंदगी लगा के काली माई का आगे मत्था टेकूंगा, इनका आगे बड़े छोटे का आगे मत्था टेकूंगा, इनकी घरवत में मत्था टेकूंगा भाई। ठीक है, हाथ जोड़ी करके सब मना दूंगा। जय हो। ठीक है भाई? ठीक है बाबा। ठीक है भाई। हाँ, एक चीज उतारूंगा, मन्ने टाइम दो भाई। चलो बताओ भाई, कितने दिन में करवा? बताओ भाई, कितने दिन का तुम बताओ। बोलो भाई। आंटी, दूसरा चीज पुजारी, कब करवाओगे खाड़े से? बाबा ये यूं कह रहे हैं, क्या नाम है, दूसरा जो उतारा करवाऊंगा, वो एक काली की पुजारी उसमें। मन्ने नहीं बेरा, मन्ने टाइम दो। 15-20 दिन। 15-20 दिन। 15-20 दिन के अंदर बाबा। देखो, फिर वो बात आवा, जोड़ना बिछड़ना बहुत भूंडी बात होगा। ठीक है? बाबा, कोई बात नहीं। सांप का जोड़ा बिछड़ना बहुत भूंडी, भाण भाई का भी, मर्द बीर का भी। ठीक है। ठीक है, पहले एक बेटे का जोड़ा बिछड़ रहा है आड़े, वह बहू जा रही है, ठीक है, भटक बढ़िया करता हांडे जाए वो छोरा, गलत हो तो बता दिए, बूझा तारता भी दूंगा मैं, जाता भी दिया करूं। सच्चाई है बाबा। ठीक है, बताओ कद का टाइम दो, देखो 2-4 दिन का लो, क्यों चीज भारी है, फिर वो भगत फिर दूसरी भेज देगा, तो जिम्मेवारी मैं कब तक बांधूंगा? कम से कम बताओ, 15-20 दिन तो बहुत हो गया अपना, फिर भी। 10 दिन मान के लेके चलो, 10 दिन बहुत है। 10-12 दिन तो। हाँ, 10-12 दिन तक का बाबा कर लेंगे। बाकी भी कोशिश बीच में होगी तो भी पहले बुला लेंगे। हाँ। 10-12 दिन तो ऊपर मत करना बस। 10 दिन का टाइम, 12 दिन का? 12 दिन का, 12 दिन। जा भाई, 15 दिन और तेरे 2-3 दिन और मैंने फालतू। जय हो बाबा। ठीक है जी। ठीक है, 15 दिन का टाइम और दिया। 15 दिन का हो गया। सूरज किधर है? हाँ बाबा। लहसुन बांध दिए भाई। ठीक है, और जंतर मंतर लाए हो तो जंतर मंतर। ठीक है बाबा, दे दिया। ठीक है, गाओ भाई मोहनिया ना। लगातार ही। राम राम बाबा। जय बाबा। ठीक है? कौन सा देश है यो? जींद बाबा। जींद में, जींद में यो 12 साल पुरानी बीरबानी मर रही थी, तार दी। जय हो बाबा। ठीक है? ठीक है। जींद में तार दी भाई। इन्हें मत बैठावा। सुनो भाई, ईब यो रह गया जींद। हाँ। अरे यो घाल रहेगी। जय हो। ठीक है? बस, बस, कोई बात नहीं। हाँ। कृष्ण, हाँ, ठीक। दो चीज रहेगी। ठीक है। ठीक है, अधलिवाड़ा काम करेंगे तो ये पछतावेंगे भाई। ठीक है ना? ठीक है। काम मत करियो भाई। हाँ, अधलिवाड़ा काम करेंगे तो ये पछतावेंगे। जो टाइम दिया वो टाइम तो उकड़ा मत बस। अच्छा भाई, मुर्गा ले रखा? हाँ बाबा। रखा बाबा। मुर्गे की नाड़ तोड़ दो। ठीक है बाबा। ठीक है। अच्छा भाई, चालू ना। अच्छा। बोलो कुतुबी भीतर महाराज की जय।